हम रउआ सबसे वादा कइले रहनी कि रउआ सबके बहुत हंसावल जाई। तो ए मेरा अब एगो छोटा सा कॉमेडी रउआ सबके सामने प्रस्तुत कइल जाता। तो रउआ सब देख के आनंद उठाई और जोरदार ताली होने के चाहिए। जोरदार ताली से स्वागत। हेलो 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 ए बाबू तोर माई घर बाड़ी रे। हाँ बाड़ी, लेकिन अभी गेम पूरा हो जाए। तोर गेम में खेल करो पंजाब माई से कहिया बना कि मोहन की आज बनी। ठीक बा। ऐसा नहीं तो हम मौका खोज अपनी। ए बाप पंडियो जी का बड़ा इहो का पानी के टीम पर ई बड़ा सुंदर बाड़े गोधन मारन हो इनको जो लाल लाल ई बड़ा सुंदर वाले कान कोनो लाल निकल लगा गोधन मारन करे गोधन गोधन कोई पड़े हां हम वानिया के हम का आशीर्वाद वगैरह दे दी। हां अभी कोई सत्संग का प्रोग्राम ना ऐसे हम सोनिया की यही माला में तनी घूम ली। ये घर में बाबा दूगो पट्टीदार बा ये कहीं तो हमार हक होता तो बे के सरकार जब आके हम देखो सरकार के। हेलो बोधन का मारन बोधन हमार पावना पकड़ाई हो। ए बाबा तो हाले में कतनी एगो गोड़बा हम घर में दूगो पट्टीदार बा लगता है कहियो कम से कम धोवा ना तो तू तो कम से कम में कहू धो तू सरकार के जानो ओदे बैठल बदे का हो कैसन घर में आ गनी हो का आज के यात्रा 12 बोले लगे बन होदे मोटका दे बीचवा में हां है दिन भर के चलो सोचनिया कि गोड़ में बाका भइल बा आ घर में केहू मर्द मार सुनई के बढ़िया से दबाई ई तो बड़ा अथी में ना बुझाती है। लोटा लोटा अरे ये हमने में नियम हुआ हो बिना कोट धोले तारा हमारा कैसे प्रवेश हई बोला हो सब तो हाल बहुत है कि बाबा के घर में दूगो पट्टीदार खुश रहो बेटा खुश रहो। अरे एकदम समझाओ समझाओ तब हम का कही हमार सब तू धो हमारा वाला काहे तो हम तो अपना हमारा देवे तो पट्टीदार का होता हम तो काहे की हे सुनो सुनो यार कोई गरीब पट्टीदार कौन ना करी रे इनका कोई हो नहीं करता आई बा अब तो फंस कर यार गोड़ धोला कती अब हमें एक बार में अब ये तो काय खाती गोड़ धोला कती एगो ऊ गोड़ धोलिया एगो हम धोनिया एगो ऊ गोड़ धोलिया एगो हम धोनिया आ उतने का
खातिर कर दहली लगली मारे। अच्छा बाबा के कहीं को बोलो थोड़े तो कोड़वे खातिर हां अरे बचा जा दो ए हमरा उपाय बावे कोड़वे काट देता कोड़वे काट देता अब ये कोड़वे काट दे ना ना हम कोड़वे काट कौन घर में ए बड़ा काहे ताबा तनी तू का हो अरे बाबा कल हमारे घर सच बात चलत बा तो मैं हम ऐसा काम ना हम सारे ए बाबा सुन का भाई ढेर होता है अपना में ढेर होता है थोड़ा भर दे पानी मुझे उठा दो मुझे बट जैसा नाम अरे सुन ले पंडितवा अपना लड़कवा का शादी मंदिर में करे जात बा। हां सुननी यार तारा जौने 2-4 दिन आराम के खाए का मिली कौनो गई सबसे दिक्कत के तो बात ही बाकी हमनी के सब मौका पर कचौरी पुलाव खाए के मिलेला। ई है हम तो कौनो तिलक के बारात में चले भर पेट नाश्ता ना करे नहीं तले मनबे ना करे। अरे कोनो में तो दारू थपचोपो भेंट आ जाला। ई ससुरा पंडितवा ऐसा कोइलस बारात के शुरुआत में बहनी खराब कर दल। हमारा तो बाल बच्चा सहित मेहरानियों के काम चल जाता खाए के। पंडितवा बारात तेज निकल अपना बेरी खा लेला भर के खा के अपना बेरी झंडी दिखा देला। सोचले रहनी कि एगो बारात के पहल के लोगन मिली तो साला कितना मजा आई। कुर्ता पैजामा सिवा के रखले रहनिया आई ऐसा कोइलस की शुरुआत में बारात के लोगन खराब कर देलो। आ काजे में कहियो ना पूछो तो हमनी के पूछला ना पूछला से का मतलब बा। बारात के पहल का बस के सीट तो हमनिए के हो आ के पूछी या ना पूछी तो उतारहु तो नहीं जाए दे ई तो छूट गई बाकी शुरुआत लगन के शुरुआत अभी बढ़ले बा। अब पंडितवा के होशियार बन गइला से आई गांव भर होशियार ना हो जाई आ कोनो ना कोनो तो मुना फसबे करी। चल कहीं ताश के पार्टनर खोज जाओ। अब अफसोस कोयला में का भाई भैया अरे ससुरा हर गाना तो कोनो चाल डालना बड़ा फर फर उड़ता। एकरा पर जाना महाजाल डाले के पड़ी। बड़ा तेज आदमी हो ये इतना आसानी से ना फंसी। अगर पंडितवा एक बेर फंस जाइलू तो एकर सब एकर अरदास आ भाषण दे हम बताइए देती। हेलो हेलो
कबे से चाची पूजा तरी तब देखा आगे भेज दी हम का कहली है रे कहली आके घर में एको छटा खर्ची नहीं थे तब देखा हमरा भेज दिया अच्छा एमे घबराए कौन बात बा आ चप्पल से तो झाड़ू मोलाए में न होला आ हमरा बाहर वाली से तो घर वाला निम्ने न बिया तोरा साला मजाक सुझल बा ये झाड़ू के बात बा साला तू झाड़ू मिली तो मियाज सोच हो जाई अच्छा चल चल चौकल को निये खींची है लिए गाड़ी साला ये बात बा जूम करके जूम कर लो बड़ा ए बेटी राधा बेटी ए बेटी राधा का बाबूजी एक लोटा पानी ले आओ तो ले आओ लो बाबूजी पानी पियो पता ना साबू के कैसन पढ़ाई चलता अभी तक कोनो हाल खबर ना है आज सवेरे ही साल भर के चिट्ठी आई रहला पढ़लू का हाल चल बा उनको सब ठीक ठाक बा तू पानी पी तू पढ़लू का हाल चल बा ठीक है बड़ा मास्टरी के फॉर्म भर ले बड़ा तू ही पढ़ के सुनाओ का लिखले बड़ा आदरणीय बाबूजी चरण स्पर्श विशेष सब ठीक ठाक बा हमार पढ़ाई बढ़िया से चलता मास्टरी के फॉर्म भर ले बन ट्यूशन के फीस देवे के बाद आईएससी के फॉर्म भर ले बन किराया 2 महीना का बाकी बा रउआ से एगो अनुरोध बा काहे रुकलू राधा बड़ा आगे का लिखले बा 40,000 रुपया भेजे कष्ट करी भैया भौजी के प्रणाम तथा राधा के शुभ प्यार राहुल बेटा शामू बेटी जा तनी हरि नारायण भाई को बुला दियो और रामू भैया के देखियो ननुआ को हर चलाओ तरन उनको से बुला लियो अच्छा बाबूजी ठीक बा हम जाते बोला के ले आओ लागता राजा हरिश्चंद्र लेखन हमरो सब कुछ बिकाइए जाई हम यही जब कहत रहनी कि दीवाना चाहे क्या बात बा बाबूजी काहे के बोलैला हम वैसे ही हर बार छोड़ के नौनिया पर से आवतानी कोनो जरूरी बात बा का होई देखो रामू के चिट्ठी आइल बा इमे इतना घबराए के कौन बात बा बाबूजी तबीयत ठीक बा नु ना हो मिजाज बिल्कुल ठीक बावे का बात पे चिट्ठिया में लो खुदे पढ़ लो अरे बाबूजी इमे कौन इतना घबराए के बात बा लड़का पढ़ी लिखी तो खर्चा लगबे करी का हो दीनदयाल भाई का बात बा काहे के बोलाला राधा बिटिया दो बोले सिया अब कहला सिया का चलो बाबूजी बोलेला हम जैसे ही अभी दाल चूल्ही पे दौड़े दौड़े भागल होता अरे जानते रहे चाचा
सामू 40,000 रुपया मांग ले बा। बाबूजी ऐसे घबराई करो। जेकरा हाथ में एको दुहनी ना होखे उ 40,000 रुपया के व्यवस्था कहाँ करी? घबराई ना तो का करी हम? अब तो दिमागो काम नहीं करो कि केकरा लगे जाई, केकरा लगे हाथ फैलाई। अच्छा ठीक बा, एगो हमार मित्र बा बगल के गांव के, जहाँ तक उनके लगे कुछ पैसा के इंतजाम हो जाई। कहाँ जाता नहीं चाचा जी? जाता नहीं, सामू खातिर पैसा भेजे के बा। अब केवाड़ी के पाला से आड़ होके सब सुनत रहनी है, केहू कतही न जाई, पैसा हमरा लगे बा, हम दे। तोरा लगे कहाँ से पैसा बहू? तोर तो पैसा पिछले महीने भेजा गइल रहे। आइली चाचा जी, एकरा के सिवान सोनार लगे बेच दे, एकरा के बेच के सामू बबुआ के पैसा भेज दे। ना बेटी ना, ऐसा मत करो। हम सुनले बानी कि औरत के गहना उतरने के बाद फिर ना चढ़ेला। बाबूजी, हमनी के कुल बहू कहल जाला। आई बताई, ज्यादा कुल के आदमी पैसा खातिर दुआरी दुआरी हाथ पसारत फिरो, ओकरा कुल के बहू के ऊपर गहना सही लागी। लेकिन तोहरो तो भविष्य में बहू, ओ मेरा केकरा लगे हाथ पसार दू। अब भविष्य के देख ले बाबूजी, अब भविष्य के गोद से का छिपल बा, ई भगवान के छोड़ के दोसर कहू का जाने। देख रहे दुनिया के लोग, बेटी के बाप 1 रुपया दहेज ना दिलन, फिर भी एक घर खातिर अपन सब कुछ ने छाड़ करे पर तैयार बारी। हमारा तो ये बुझाला कि रुपया और पैसा तिलक मिलेला, अब पतो के घमंड अहंकार दहेज हो। ऐसा बाबू पार का हमने के धान हो गए सन। अच्छा अब हम चलते हैं, हमार दाल का जरिए गइल। कि कैसे एगो बहू अपन परिवार के इज्जत बचावे खातिर अपन गहना भी दाव पर रखे खातिर तैयार बाड़ी। तब आगे आने वाला सीन में देखल जाओ कि ओकरे बाद कौन कौन लोग जिम्मेदार होता है और ओकरे बाद वो गहना के का नीलाम कइल जाता कि नहीं कइल जाता। अरे सुनो, हमनी के तो दरुइया पियले कितना दिन हो गए रे। चल आज वास्ता खोल जाओ, देख तो केना दारू पियला। ए रंगीला, हम तो सोचे नी कि भर गांव का आदमी मर जाई तो कितना बढ़िया होई, इस सारा पूरा गांव हमनिए के हो जाई। हम तो सोचिले नीतीशवा जन वाल योजना पास कइले बा, ओमे दारुए हो जाई तो कितना मजा आई। हाँ हाँ, इमे कहे लगा कि धरती सारा स्वर्ग हो जाई। हम तो सब खेता में खीरा ककरी आ बादाम बोआ देती, चिकना काम करी। आहा, कितना मजा आ जाए। हम तो कबो कबो सोचिला जा कि कबो हमनियों के वो जीवन हो जा, कोनो काम बना धाम बना, कोनो चिंता ना फिक्र, असली जिंदगी के तो मजा हमनिए के लेता जी सा। हई तो पूरी चुनर खाली खटत कर गांव फाटल बा। तू तो एकदम ठीक है सोचली। भर गांव के कमाते कमाते हालत खराब बा,
चिंता फिकिर यही से एकनी के हालत खराब रहेला आ यही जा आ हमनी से बढ़िया साला कोनो नहीं खसो अरे बात किया स्वतंत्रता के घरे पटाए के बिल्कुल बाज गइल बा अब तो पटाइए दिए सर हाँ हमनिया का शनिचरन होई सर आ जेकरा ऊपर नजर फेर देनी सर आ ऊ काहे ना बटोई हो बस ससुरा 100 बड़ा चाउर बेचत रहल यही गांव में हमने खर्ची के चाउर कीन के खाए सन और 100 बोरा चाउर बेचत तरह बताओ ना इंसाफी बा कि ना भाई लोग सामू कहाँ से आओ तेरा बाबू पटना से ओइजा का करेलो ओइजा पढ़ाई करेनी कितना लोग पढ़ लिख के आके गौवा में हमनी खानी रह गए अब वैसा तू का करेला बबुआ पता नहीं लोग पढ़ाई करेनी अरे शराबियों से कह दी कि झूठ आही अटाई जी लेके तू कहीं पढ़ाई छोड़ के नानी आ गई लो आप पढ़ाई छोड़ के आवत नहीं बाहरे बेटा इन भाई हम कहत रहनी कि हमनी के सपना बचवा जरूर पूरा कर अरे तू तो लाल बुझकलू हो पढ़ाई काहे छोड़ देली बाबू सामू के पैसा साड़ी किनेला से बाजी तो हमनु बबुआ पड़े पाता ना अरे पहला झूठो के 68 को करलो हम पढ़ाई ऐसे छोड़ देनी कि हम बीएड के फॉर्म भर ले रहे हम पास हो गए हमारे मास्टरी में नौकरी लग गई क्या कहलो हो हम ये कहनी है कि हमारे मास्टरी में नौकरी लग गई अरे सच्ची कहा तेरी बबुआ हाँ वो हम सोचो कहता नहीं झूठ थोड़ी ना बोलता नहीं से कह दी कि झूठ ना कहलो अरे झूठ सच के हम झूठ काहे बोली तो हलो झूठ के सच बोलो सच के झूठ बोलो लेकिन हम थोड़ी ना सच के झूठ बोले अरे रंगीला हमरा तो बुझा था हारे फेल हो जाए रे हाँ तो साला तोरुयो में नासा मर गया घर आउ साला पंडितवा के पोए आ साला जमीन बना रही देखो बेटे को उपाय बा ऐसन गेयर लगाओ ऐसन गेयर कि दोनों में खटपट हो जाओ बोले हमनी के दिल में शांति ना मिली चल ठीक बा देखा देखनी है कि सामू के मास्टरी में नौकरी लग गई बा गांव के दुगो छटुआ रंगीला सुखनंदन ओकरा से खुश नहीं के लोग जैसे कि हर गांव में ऐसे छटुआ लोग होला जे खुश ना रहेला केहू के तरक्की पर आज सुखनंदन और रंगीला और लड़ाई की कोशिश करता लोग तब देखिए आगे 8वां दृश्य में एकता हो रहा बा रामू को आज खाना कुछ ज्यादा ही बनाई हो लागत आज के हुआ ही बड़ा कौआ बोला तरह सो हाँ भाई जी हम आज बड़ा बढ़िया सपना देखनी है काश सपना सच हो जाए
दूसरा का बात बा सामू सब सामाने साथे लेके आइल बड़ो अभी थाकल हारा लैला है पानियो न पियले अलावानी सवाल पर सवाल करे कहत रहनी अनु हमरा मुंह कि आज के हुआ आई भाजी लिया हुआ खाना बहुत तेज भूख लगा ओकरा बाद कोनो जवाब दियाई हाँ ले आओ आज पर कोनो नया बात पाए लइका ये से पेट हुआ बिना पेट के क्या बा भैया कि पेट ना रही तो दुनिया चलबे ना करी। ठीक बा रहुआ सब बतियाई हम जाता नहीं खाना का कुछ इंतजाम करें का हाल चाल बा समूह सब ठीक बानू हाँ बाबूजी सब ठीक बा बड़ा खुशी के बात बा हमारे मास्टरी में नौकरी हो गई हम चले नहीं आया कि काले सिवान चल जाएगा बा हम कहिए पहले खुशखबरी घरे सुना दी ओकरा बाद काल जाइए अरे सुनो तारू हो हमारा सामू के नौकरी लग गई अब तो हमनी के दिन पलट गई हो ला बाबू अच्छा तो हमनी के सपना पूरा कर देला हमनी के तपस्या सफल हो गए भाभी हमरा के 2000 रुपया दो हम आज दुर्गा जी के पसारी चढ़ा के पूरा गांव भर बांटे हाँ राधा जरूर दे जा रसोईया घर में अलमारी पर रखले बनी तेरा जितना बुझाई उतना ले लियो आ देखिए सब मिठाइया और ये मत बांट दिए एगो हमरा खातिर लेते आइए ले ये राधा ना तो इनकर पेट खालिए रह जाए ठीक बा भैया बाबूजी कुछ नहीं कर बोला क्या चुप करा माली अपना बगीचा के फुलाई लेके चुपे रहे लसन ना तो करिया कपड़ा बांध दे लसन कि लोग के नजर ना लगे कुछ ऐसा हो सुख का दुख रहेला कि आदमी के चुप रहे के पड़ेला आज रामू के माई रहती तो कितना खुश होती खुशी या दुख वो है देखेला बाबूजी जी जब आएला एमनी आए मने कोनो चिंता कैला के बात नहीं है बाकी खाना खाए के मेरा ले आ जाइए बाबूआ न तो खाना सेरा गइला पर अच्छा ना लागेला अच्छा बाबूजी तहार आदेश तो हमरा सिरा खोके बा बाबूजी अब हमनियों के सामू खातिर कोनो अच्छा लड़की देख के एक ब्याह करा दो जाओ तो हमनु राधा के बारे में सोचल जाई हाँ हो अब तो राधवे के चिंता लगा रहेला ओकर शादी ब्याह कर देती तो हमू गंगा नहा लेती बाबूजी हमनियों के मन रहला कि रहुआ के सब तीर्थ धाम घुमावल जाए बाबूजी एगो और खुशखबरी बा रौरा बाबा बन का कहला हो हम बाबा बने वाला बनी हाँ बाबूजी
यानी कि हमारे बुढ़ापा के दोस्त आवे वाला बा। हे भगवान एक ही बार इतने खुशी मत दो कि हमारी बूढ़ हाथ बर्दाश्त न कर पावे। आवा चाचा बाबूजी तो हरे के याद करता हम। अरे हम तो अभी जैसे ही खा कर सुतने आते राधा बिटिया दो लसिया आते आते मुंह में लगी ठूक रसिया आ कहते बाद रसिया का साहू भैया का नौकरी लागल। ऐसे तो सबे खूब कहारी न रहे, बाकी राजा से ज्यादा केहू कुछ नहीं थे। हाँ तू ठीके कहा था ओका बस चली तो पूरा का भर मिठाई बचवा दे। ठीक बार और सब बतियाई तो हम खेतवा में से घूमी और तनी अब हम सोचा था नहीं हरि नारायण भाई कि सामूह के शादी कर दे जाओ। तू ठीके सोचा था एक बाद राधा के बारे में सोचल जाए। देखा जाए पर अच्छा कोई खानदान के कोई लड़का हो तो ओकरा देख के ब्याह शादी कर दे तो ठीक रही। हो हरि न रहे बेटा बेटी के उधारे कोई बात पाई के कर्तव्य होखेला। चली जा एक खुशी के मौका पर हम खीर पूरी बनवले बनी आ सामू बबुआ के खीर पूरी बड़ा पसंद है। चली जा खाली जा सबे। दीनदयाल भाई खीर पूरी तो हमारा बहुत पसंद है। आज हम घर पेट खाए चला चला हमारी क्या औकात है हम अपनी क्या कहें हमारी क्या औकात है। आप मां सरस्वती के नेक भक्त की क्या बात है। एक बार जोरदार ताली राहुल के लिए। शुक्र मेहरबानी। तो अभी राजधानी स्टेशनरी स्टोर के तरफ से पुरस्कार आई बाटे तो हम अपन जौन कलाकार के नाम ले मार के अपन प्राइज लेके चल जाए लो। राजधानी स्टेशनरी स्टोर अरविंद प्रसाद। और हमारे संबोध जी कुरकुरे वाले उनकी तरफ से बहुत सारा पुरस्कार आ रहा है। एक बार जोरदार ताली हो जाए संबोध जी कुरकुरे वाली। ताली मेरा चैन सब उजड़ा जालिम नजर हटा ले। मेरा चैन सब उजड़ा जालिम नजर हटा ले। बर्बाद हो रहे हैं जी बर्बाद हो रहे हैं जी तेरे अपने शहर वाले। मेरा चैन सब उजड़ा जालिम नजर हटा ले। बर्बाद हो रहे हैं जी तेरे अपने शहर वाले।
अति सुंदर सुशील सुमित्रा नाम के लड़की से ब्याह भइल बा। सुमित्रा बहुत ही अमीर घर से बाड़ी। तो आई अब आगे देखल जाओ कि सुमित्रा के घरे अइला के बाद से का हो रहल बा। साबू बाबू सुतले बड़ी का हो रहा था? हाँ भौजी, तू कहत रही अपना घरे 8 बजे ले सुते नहीं। ई गृहस्थ के घर ह, ई सब उठे के पड़ेला आ सब केहू के नाश्ता बनावे के पड़ेला, तबे नु केहू खा के काम धाम पर जाई। लेकिन भौजी उतारा लेखा नहीं की, हर दिन अपना नैहरे के बड़ाई करत रहता है। चाहे तो अभी नया बाड़ी नैहरे से लगाव रहेला। ना भौजी, तुमकरा हर बात में हमरा घमंडे लौकता, ई भी ठीक नहीं खे। अच्छा उकरा घमंड से तहरा का लेवे देवे के बा? आ कहे तू ए घर में रहब छोड़ा जाए दो। कहाँ बनी हो? ए जे बनी भाभी, तू हमें तकिया का से पैसा ले बाबू। देखा तारू भौजी, बड़ घर के बेटी आ नौकरी वाले के मेहरान रही तो कहत है कि तकिया के नीचे पैसा लेके सुतत रही। तारा ऐसे ना बोले के राधा। तू इनका मन चला के रख ले बाबू। हमारा इनका चाय चलन तनको ठीक नहीं क्या लागो। आज ये पैसा चलाओ करी तो कल कुछ और चोरी हो। ये आदत ठीक नहीं क्या इनका। छोटकी भौजी, हम तो अभी मजाक करते रहनी है। हम चोर ना हई, हम गरीब के बेटी बानी, बाकी चोर ना हई। भौजी भौजी हमरा कैसे मत बोलो। तारा तो हमारा पीछे रहता तो ठीक रहलो, तू हमारा पीछे रहता तो ठीक रहलो। साबू को ये घर में केहू चोर नहीं थे। और रहल राधा के बाद तो ये हमार ननदे ना, ये हमारा बेटियों से बढ़ के बड़ी। ठीक बा? इनकरा के हम तारा से पहले से जानता नहीं। हमार तो सब बक्सा के ताला खुलेले रहेला, आज तक ले कुछ चोरी ना भइल। के जगह तो है चोरी ना होती। हमार तो हो गई नू। और इनकरा के छोड़ के दोसर के हमरा घर में नहीं किया गए। अब बस करा साबू बो, हम तारा के हाथ जोड़ता नहीं। जा खो जा बढ़िया से, तार पैसा घर में गिरल होई के नहीं हो। अग्नि तो बढ़िया तकिया के लगे तो घर में कैसे गिर गए? तू इनका 12 पॉलिसी ले तो बालू। काहे ना ले? जा खो जा, ना मिली तो हम दे। दे बुद्धू। एक मतलब हम समझ गनी कि चोरी मिलजुल के कर गई बा। हाँ, अगर एक चोरी राधा कैले हुई है तो समझिए कि हम ही कैले बनी। जल्दी बैठ। केकर का चोरी भइल बा हो? का जाने हमरा बाप के हाथ में मारा पड़ रहे कि उनका दिमाग खराब हो रहे कि ऐसा घर में हमार बियाह कर देलक। बाप माई के ऐसा ना बोले के बेटी, जेकर चाहे नसीब होकेला वही ले जाला। बैठ। यहाँ ना टाइम पर खाना मिलता, ना बढ़िया में सुता के मिलता, ना बढ़िया घर दुआर बा। ऐसा शादी करे वाला बाप के हम खराब ना बोले तो हम आरती उतारे। काहे की जेल में सामू बो, रामू बो। बाबूजी इतना दिन हो गए घर में आइला, लेकिन केहू के कुछ चोरी ना होए। आज का तो इनका पैसा चोरा ले बड़ी राधा। ना बहू ना, तू बढ़िया से खोजो। ए घर में केहू चोर नहीं थे। ई घर एगो मंदिर हो, यहाँ से चोरी झूठ भरे कोसों दूर रहेला। तब तो हमें भी झूठ बोलता नहीं।
ना बेटी तू झूठ नहीं क्यों बोलो, दिमाग अस्थिर करके खोजो, कहीं रख दे लोग। हम कहाँ खोजी? हम जाना था नहीं, गरीब आदमी लोभी और लालची होला, और वही लालच में की चोरी कर गई बा। छोटकी बहू तू अपन जवान संभालो, हमनी के गरीब जरूर बनी जा, बाकी लोभी और लालची नहीं की जा। अगर ये करे के रही तो हमनियों के अमीर रहती जा, हमनियों के लगे रुपया पैसा रही। अरे तू कहाँ देखले बाड़ू गरीब के दिल? गरीब के दिल इतना बढ़ के होला कि सौसे सागर समझी उसमें। चुपचाप रही बाबूजी, खाली मुंह धोई। का मुंह धोई हो? हमरा तो ये घर के शांति के ऊपर खतरा महसूस होता। चिंता कहना बात के बाबूजी, सभे अपना अपना किस्मत के मालिक होला। का बात बा हो? अभी ले चूल्हो नहीं के धइले, तनी जल्दी खाना बनावा, बड़ा भूख लागल बा। अभी एक के मलुइया के बोरवा भी खेतवे में बा, ओकरो के लेके आए के बा। भौजी, छोटकी भौजी रसोईया घर में पैसा गिरा लिया, हमरा के चोर लगाओ तर। के हमरा लादा के चोर कहता हो? केकर का चोरी हो गइल बा? अब हवाई चोर हो गई भैया। ते काहे होता है? अब लागत आ पानी का पार के ऊपर से बहता। बाबूजी तो ओकरा के समझा दा कि उके लेके जा। रहुआ के कहला सही में बोले के जाई, रहुआ वो अलुइया के बोरवा ले ले आई, चल हम चाय बनाओ तनी। जाता नहीं, बाकी तू लोग के समझा दो लो। हमरा के बोली तो करो बात नहीं के, लेकिन राधा के बोली तो ठीक ना होई। राधा हमार बहिना बेटियों से बढ़ के लिया। जाए तो राधा, सबसे गलती होला, अब बढ़ के गलती ना देखा। जा बाबूजी के दगलर पानी लेके आओ, हम जाते नहीं चाय बनाए। अच्छा भौजी जाते। बाबूजी अब राधा के फेर में पड़ी जा, देखो अच्छा लड़का देख के इकरो बियाह शादी कर दी जा। का जाने समय कौन चाल चली। तू ठीक है कहा तरी बहू, समय के चाल केहू नहीं के जाना। जा तरी बाबूजी चाय बनावे, ना तो वो यहाँ तक खिसिया ही लगी हैं। ठीक बा। का जाने दुनिया के कौन रीत बावे। यही जा एगो हमार बड़की पतो बिया, एगो ई छोटकी पतो कैसन बिया। ला भौजी दतुअन करके आए, कुला कर लिया। अभी चलने ना उतरा सामू, बड़ा जल्दी आ गया। कौन गाड़ी से आइला? पटना से सिवान वाला गाड़ी पकड़नी है, वही से भाड़ा उतर गनी है। जीवा से एक आदमी बैठा गए ना, वही से चलियो नहीं है। का बात बा बाबूजी? सुमित्रा चिट्ठी लिखले रही है, उनका ये घर में बहुत दुख होता। उनका समय पर ना खाना मिलता, ना टाइम पर सब सुविधा मिलता दोनों। हाँ बबुआ, तार शादी होते घर के सब आदमी बदल गए। खाना पीना टाइम से नहीं के हो। राधा बेटी हमार चोर हो गई, सब बदलिए न गइल बा।
बाबूजी वो बड़का घर के बेटी हिया, थोड़ा के ओकरा के सर सुविधा देवे के पड़ी, ओकरा के विशेष ध्यान रखे के पड़ी। इस सब बहुत थोड़ा कराई के पड़ी। हाँ बबुआ, अब हम भी ओकरा के चाय पानी दे का करे, बड़ घर के तू बेटी ही हो। यो राधवा का मन बढ़ा दिल बड़ा होता है, लड़की के इतना मन ना बढ़ावे के चाहिए। केकर मन बढ़ गई भाई, ये सामू जाना तो नहीं भैया घर में क्या होता, हम सब जाना तनी, सब देखी ले, फिर भी चुप रही ले, काहे कि हम तोरा से बड़ नुई। इतना टाइम लगता है बैकअप देने में। अरे बबुआ रहुआ कब आनी है, चली कुला वाला करी, हम चाय लेके आओ तनी रहुआ के। हमारा कहे का मतलब ये रहे बाबूजी कि आखिर ओकरो ए घर में अधिकार पा कि ना। हाँ बबुआ, अधिकार बावे, लेकिन अधिकार खातिर कुछ कर्तव्य भी करे के पड़ेला। ना हो कि हमारे घर थोड़े हो, ये हम बैठ के खाना खाई ले, ये कुछ कर नहीं थोड़े। ई के कहे तो बहू कि तू कुछ ना करेलू। तब का हम लोग कि सबे कान खोल के सुन ली, हमारे बाप तिलक दे के एगो नौकरी वाला के ऐसे बियान नहीं कर गए कि हमारे बेटी हो जाके दाई लौड़ी बनी। यहाँ गेहूं कुछ ना बनी, बाकी हाला मत करी, सबे सब हम करो। तू कान खोल के सुन लो, हमारा बाप एगो नौकरी वाला से ऐसे बियान नहीं कर गए, ऐसे कहले बारन की हो जाके दाई लौड़ी ना बनी। हम हांडा में भात ना बने, ना देहात में रहे। ठीक है कहते हैं सामू, ले जा, तोहरो दिक्कत होते हुई ले जाएंगे के साथे रखियो। हाँ हमरा ये दिखते बा, हम चल जाते पसंद कर रही हो लोग। क्या हमारे हक हिस्सा नहीं क्या? यहाँ सब तोहरे बा, जहाँ चाहा तहाँ रहो, हमनी के तोहरे खुशी में खुशी बा। ठीक बा बाबूजी, हम इनकरा के लिया के चल जाता नहीं। हम जाते नहीं, घर में सामान सभी आवे, गाड़ी लेके आओ और गाड़ी नहीं तो मैं कहता हूँ लोग खुश दे। ज्यादा बाबूजी, घर के सुख शांति खातिर ये से बढ़िया कोनो उपाय नहीं के, और दू जोगे रहला से प्रेम बनल रहेला। ना रामू, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति वहाँ संपत्ति गवाना। कहियो घर के सुख शांति है, लेकिन लागत है आज एक घर के